लाग रहा अपने घर में? मेरा लड़का लग रहा है, बहू लग रही। दोनों लाग रहे हैं? हाँ जी। एक का छोरा है? एक के लड़का। वो दोनों लाग रहे हैं। किस पोस्ट पर है? चंडीगढ़। चंडीगढ़। हाँ। ये कल्ला एक आदमी की देन है इतने नौकरियां लगने में। उसके जाने के बाद इतनी नौकरियां नहीं, जब वो नौकरियां जब 60-70 के दशक में हमने 13 जने ने मैट्रिक करी थी जी। अच्छा। उस टाइम 13 में तै दो छोड़ दो, 11 सर्विस में रिटायर हैं अच्छी पोस्टों से। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज आपने लेकर चालेंगे जींद के छोटे से गांव में। गांव छोटा सा है, लेकिन इस गांव में इतनी नौकरी है, करीब 2200 के करीब इसमें वोट है। लेकिन इस गांव की बात करें, गांव छोटा सा लेकिन नौकरी इतनी है। खेड़ी मसाणिया गांव है, उचाना हल्के का गांव है और छोटे से गांव में इतनी सरकारी नौकरी है कि करीब लगभग 1100-1200 नौकरी है इसमें। मतलब हरेक पोस्ट पे इसमें बालक है, चाहे वो जज हो, आईपीएस हो या फिर और कोई पोस्ट हो, तो इसमें इतनी नौकरी लाग रही है। आज ताऊ और पे पूछेंगे कि इस गांव में इतनी नौकरी बालक क्यूकर लागे हैं, क्योंकि छोटा सा गांव है लेकिन इतनी नौकरी सरकारी बालक लाग रहे हैं। कोई घर इसा बच रहा होगा जिसमें सरकारी नौकरी ना होगी। एक घर में तक कई कई बालक भी लाग रहे हैं, बहू भी लाग रही है, तो बहुत सारी नौकरी इस गांव में है। और इस गांव में आज आपने बातचीत करांगे। और एक चीज और बता दूं, तो इस गांव का नाम है खेड़ी मसाणिया, लेकिन इस गांव ने बोली खेड़ी भी कह दे हैं। तो वो भी ताऊ और पे पूछेंगे कि इस गांव ने बोली खेड़ी क्यों कह दे हैं। और इस गांव में, छोटा गांव लेकिन नौकरी, सरकारी नौकरी बहुत ज्यादा है, तो इतनी नौकरी क्यूकर है कि इतना संघर्ष, इतनी मेहनत, इतनी पढ़ाई बालक क्यूकर करे हैं? तो भाई, यो गांव छोटा सा है लेकिन इस गांव में नौकरी खूब लाग रहे हैं बालक सरकारी, जज भी है, और एक तो ताऊ म्हारे धोरै एसडीओ बैठा है। राम राम ताऊ। ताऊ, राम राम है। राम राम जी, राम राम। नाम के है ताऊ? चंदा सिंह। एसडीओ रिटायरमेंट हो? हाँ जी, बिजली बोर्ड से। बिजली बोर्ड से। हाँ जी। आगे बालक भी लाग रहे हैं? बालक एक ना, बालक कोन लाग रहे। झूठ ना बोलो ताऊ। मत आ दिया, कोन लाग रहे। एक दिल्ली पुलिस में था, वो रिजाइन करके घर आ गया। एक वो उसमें टेम्परेरी अस्पताल में लाग रहा। के अच्छा। नौकरी थोड़ी है। अच्छा, तो मतलब इस गांव में न्यू कहा भी जज भी है और बड़ी बड़ी पोस्ट है, मतलब जितना छोटा गांव है उतनी नौकरी घणी है। हाँ, है नौकरी बड़ी। हाँ। यो ताऊ बताओगा एक आधा। ताऊ, कौन से नवेरा बढ़िया तरिया? देख, यो ताऊ बताओगा। राम राम ताऊ। राम राम बेटी। ताऊ, के नाम है? धूप सिंह। धूप सिंह। उम्र कितनी होगी ताऊ? 74। ना, बैठे रहो ताऊ, मैं खड़े खड़े बात करूंगी, बैठ जाओ। बैठ जा, बैठ जा। 74-75 होगी। अच्छा, तो न्यू कहे, गांव तो आपका छोटा सा है, लेकिन उचाना हल्के की बात करें तो आसपास के गांव में सबसे ज्यादा नौकरी इस गांव में है। हमारा सबसे पहला स्कूल बण्या था। अच्छा। गुआंडा में कोई स्कूल कोनी था। अच्छा। इस वजह तै सारे पढ़े लिखे बालक सैं अर लगदे रहे। इस बात तै वजह तै नौकरी। आप भी थे ताऊ? ना, मैं नहीं, यू था। अच्छा। मैं तो हटा दिया था मेरे दादे ने। हटा दिया था? नौकरी लग गया था? नौकरी के पढ़ने कोनी दिया, दो दिन जाके हटा दिया। अच्छा। हाँ, और पहले तो पढ़ने कोनी दिया करते। हाँ, पढ़ने में बोले, एक मेरी दादी का भाई आ गया। अच्छा। उन्ने बोल्या, "कै पोते हैं तेरे?" मर गया। बोल्या, "तीन।" बस सही हो गया। बोल्या, "एक ने पाली ला दे, एक ने हाली रे, एक ने सूर सेटा।" मैं तो जुआ हटा दिया। और ताऊ जुकर आपके परिवार में लाग रहे हैं बालक बुलक? हाँ, एक आधा लगदे रहे, लग जे। लग गया है। मतलब न्यू कहे जज भी है इस गांव तो यार, बड़ी बड़ी पोस्टां पे है। शायद जज भी है। जज भी है। हाँ। मतलब जज का गांव बोल्या जा है, जज का गांव है। हाँ, जज। और एक और चीज है इसने, मतलब वो गांव तो है खेड़ी मसाणिया, हाँ। और फिर उन्हें बोली खेड़ी क्यां तै कह दे? बोली खेड़ी तो बुढ़िया ने बेरा था तो, मार, अच्छा। वा कोनी बतांदा, मां सी करो। वा कोनी बतांदा। पटियाला रियासत में। अच्छा। और पटियाला रियासत में राजा आया करता खटकड़। हाँ। और उस टाइम जो है नी, नहीं है, यू तरखा कोठी आया करता। अच्छा। तो जब आया नी तो वो यू था नी, लगान नहीं दिया था इस गांव ने। उन्ने सोचा राजा जेल में रोकेंगे। और राजा पूछे, "भाई लगान क्यों ना कर दे?" बोला, "चलो, 3 साल का और माफ।" मतलब बोला गांव है, न्यू कह देते। हाँ, तो बोले हम लेकर 3 साल का और माफ कराए थे। ये तो बोले कड़े थे, स्याणे थे। वो तो ये बात हाँ, इसे तो होया था। लगान देने के मारे करया करते। कुंवर साहब, हकीकत तो मैडम, मैं कुंवर, हकीकत तो बुढ़िया ने मेरा, बाकी सुनिया हम नहीं आए, बहुत पुरानी बात है। और वो तो जानबूझ के न्यू दिखाया करते कि लगान ना देना पड़ेगा। ना, वो राजा ने लगान नहीं दे रखा था, राजा ने वो बुलाए, "आओ भाई, लगान क्यों नहीं देंदे?" थोड़ा सोचा, वो जेल हो गया तो उनने वो न्यू कर दिया, बस न्यू करके। अच्छा, तो आपके परिवार में कौन कौन लाग रहा है, पोता पोती और हैं? मेरे परिवार में तो मेरे घर कद को लाग नहीं रहा। अच्छा। भाई के। भाई के। भाई रिटायर हो लिए मेरे भाई। आपका भाई है? छोटा भाई। अच्छा, छोटा भाई है। हाँ। रिटायर हो लिए। आगे फिर बालक बुलक नहीं लागे? ना, किमे नहीं लागे। बालक ले मैं गिणावां जी, मेरे दोनों, एक तो हॉस्पिटल में है, एक बहू हॉस्पिटल में है। अच्छा। और एक बड़ा छोटा दिल्ली पुलिस का था, वो 20 साल की लेके पेंशन आ गया। उससे नेक्स्ट के एक छोरा डीसी ऑफिस में है, एक बिजली बोर्ड में है, दो। फिर उसके बाद आ गया बेदी के हो गए, राजू का कोन लाग रहा। फिर उससे छोटा एक भाई था, गुजर गया, उसकी मैनेजर, बैंक में मैनेजर वाइफ, छोरा एफसीआई में मैनेजर है। एक छोरा और लाग कोन रहा। एक के छोटे के म्हारा रिलायंस का पंप है, उसके एक ने छोरी ने एमबीबीएस कर ली, छोरा का एमबीबीएस में थर्ड ईयर। लग रहे अच्छे हैं। राम राम जी। आपका क्या नाम है? नाम तो बता दो, नाम का तो बेरा होगा। वजीर। वजीर है। हाँ। तो आपके परिवार में भी? गांव के बारे में पूछ लेते हैं। गांव के बारे में नहीं, वो पूछे हैं ताऊ कि गांव छोटा सा, फिर इतने बालक क्यूकर लागे, आसपास के और गांव में कोन लागे इतने? बताया तो दिया, बे स्कूल नहीं थे गुआंडा में। स्कूल नहीं थे। हमारा शुरू तो स्कूल है। हमारा एक ताऊ, मन्ने आपके धोरै आणा पड़ेगा, जब तो आप नाटो थे, न्यू कह मैं बताऊंगा। ताऊ, आप तो बैठे रहो, मैं परली पे बैठूंगी। आपने मैं बताऊंगी, जिसका हमारा एक, जब मैं पढ़्या करता पहली, दूसरी, तीसरी में, 52, 60 के दशक में, हमारा एक टेकचंद मास्टर था बागड़ू का, कल्ला एक ही मास्टर था। अच्छा। उसने बच्चों पढ़ाने के, वो एक्स सर्विसमैन था वैसे उस टाइम, मैं उससे पढ़्या हुआ हूँ। हमारे मैक्सिमम बालक जो उसके, वो बहुत मेहनत करया करता जी पढ़ाने में बालकां ने। और जो बालक आगे नहीं चलते, अक भाई यू पढ़ नहीं सकता, उसने न्यू कहा था, इसने आली ला ले। मतलब घरां जाके न्यू कहा था, तू 10 पैसे फीस नहीं दे सकता, पढ़ा इसको, ये पढ़ेगा, उसका देन है। तो हमारे इस गांव में जब जेबीटी, बहुत ज्यादा जेबीटी लग गए थे 10वीं करके, इतने जेबीटी मास्टर थे, बहुत ज्यादा, किसी गांव में नहीं थे इतने, जितने जेबीटी मास्टर थे। तो उस मास्टर की देन है टेकचंद की, स्वर्ग में है। उसने, मैं भी पढ़्या हूँ उससे, मतलब इतना पिट्या करता वो, अगर स्कूल का काम नहीं करके ले गया स्कूल में, घर आया कभी म्हारे माँ बाप लड़या करता, क्यों भाई, अरे गांव में ही रहा करता। अच्छा। हमारे गांव में ही रहा वो 20-25 साल। कौन से गांव का था तो? बागड़ू का था जी। बागड़ू का? हाँ जी। अच्छा। उसकी देन है कि हमारे गांव में पहले, अब तो उसने, उसकी एक, कल्ला एक आदमी की देन है, इतने नौकरियां लगने में। उसके जाने के बाद इतनी नौकरियां नहीं, जब वो नौकरियां, जब 60-70 के दशक में हमने 13 जने ने मैट्रिक करी थी जी। अच्छा। उस टाइम 13 में तै दो छोड़ दो, 11 सर्विस में रिटायर हैं अच्छी पोस्टों से। मैं अपने की बताऊं हूँ। कोनी जी, इसका कर्म में नहीं होनी बेबे, ये कोन लग गया, ये 72 का मैट्रिक से। ये म्हारे तै पाछे का था, मेरे अपने 13 की बताई मैंने तुम्हें। 11 बालक लग गए। 11 नौकरी में तो रिटायर हैं, दो कोन लग गए जी, और मैं भी लायक सके थे। एक दूर था भाई, लायक सके था, लग गया कोन जान। जान का तो एक साधु, दो कोन। जान कर अच्छा व्यवस्था करा, तो अपना वो लग गया। नहीं तो जो नॉर्मल 11 बच्चे थे, वो नौकरी में अच्छी तरह लग गए, 75, 6, 8 में। अच्छा, तो हमारा गांव का तो बेबे डीएसपी भी था। डीएसपी भी था, जज भी है। एमडी भी। ये तो ये सारे बोलेंगे। ये बताओ तो के के लाग रहे थारे गांव के? ये तो रिटायर हो लिए भाई। एक तो, अच्छा, हमारे गांव का डीएसपी रिटायर हो गया जी। डीएसपी रिटायर हो गया। हाँ, अच्छा। एक एमडी रिटायर होया जी, महासिंह शौकंद। और बड़ी एक डायरेक्टर भी एक इसमें आईटीआई का। आईटीआई में डायरेक्टर था, उसका छोटा भाई, वो रिटायर हो गया। एक हेडमास्टर बीओ रिटायर हो गया। कई अच्छे पोस्टों में थे। एक एक्साइज एंड टैक्सेस इंस्पेक्टर था, वो रिजाइन करके घर आ गया था। न्यू तो हमारे पोस्ट नौकरी में। चंडीगढ़ वो बन रहा है। वो ना बड़ा बन रहा, डीएफ के बोले करे। मतलब वो खूब जॉब है, ये जो करे 2500 के करीब है आड़े वोट। हाँ। तो कितने के बालक लाग रहे होंगे तो? 1200 तो लाग रहे होंगे जी। 1200 बालक लाग रहे हैं लगभग। प्रेम का लाग रहा है, इनका अफसर लग गया होना। बहू भी लाग रही है। बहू भी बहुत लाग रही है हमारा। अच्छा। बहू भी लाग रही है, बहू भी लाग रही है। ईब जो, ईब या पीछे लागे थे जब बालक, ईब कितने के लागे थे इसमें? सात बालक लागे थे हमारे गांव में। ईब सात लागे? सात बालक। सात बालक। लागते रहो हैं हाड़ा बालक। सारे बीजेपी के वोट गेड़ा ज्यां तो लग है। अच्छा। ज्यां तो लग है। राज ले आए हम। फिर ताऊ बीजेपी तो ईब आई है, पहले भी तो थी, पहले भी तो लाग रहे हैं। ये ताऊ और लागे जब कौन सा बीजेपी थी? जी तो वो लग गए थे। अच्छा। जी कांग्रेस का राज था, वीरेंद्र लुआए दे था, एक अदर। हैं? ये बात। पढ़े भी बढ़िया आड़े के बालक। हैं? बहुत पढ़े हैं, बहुत, बहुत ज्यादा मेहनत। पूरा जोर ला के। है जी। कंपटीशन अच्छा है। का भी कंपटीशन। अच्छा। खूब बालक पढ़े हमारे, खूब, कोई बैल नहीं ज्यादातर गांव में, नशा कम है हमारे गांव में। न्यू तो है गांव में देखें तो बच्चों में बहुत कम नशा है हमारे। काम करने आदमी है। हाँ, सब अपना मेहनत करके करे। एक दूसरे की कोई लायकबाजी नहीं, कोई बुराई नहीं, कोई लड़ाई नहीं, कोई झगड़े नहीं हमारे गांव में। कोई लड़ाई नहीं, वो छोटी मोटी हो जाए नहीं, दुश्मनी नहीं है एक दूसरे की। बस उसने उसका पीट दिया, टांग तोड़ रखी, आदमी मार, कोई ऐसा नहीं, सब बढ़िया तरह से सुख शांति से गांव रहे, एक दूसरे के सुख दुख में शामिल रहे, एक दूसरे के दुख में शामिल रहे। सही है, परिवार बढ़िया है। बूढ़ा का ये जो हमारा खेड़ा है, शांतिपूर्वक खेड़ा। बिल्कुल, तो वो आसपास के जो गांव है उचाना हल्के के, मेरे ख्याल में सबसे ज्यादा इस गांव में लाग रहे हैं। हाँ, हाँ जी, पहले तो हमारे गांव में जब रिटायर हो लिए, हमारे गांव में बहुत नौकरी थी। नौकरियां भी बहुत है। हमारे, आपने एक बात बता दूं, सबसे ज्यादा प्रोग्रेस ये कह देंगे तो जाति का नाम ले, नून आले, ये के नाम, हरिजन है। घर घर के लिए नौकरी है जी, बड़ी अच्छी टीचरों पर, बड़ी अच्छी पोस्टों पर, बहुत मेहनत करके पढ़ो। आज हमारे गांव में सब तै आगे है हमारी हरिजन भाई, परला पर। उनके मकान, घर, रहन सहन, पूरा स्टैंडर्ड मेंटेन है। नौकरी भी सबसे ज्यादा। अच्छा। हेडमास्टर भी हैं, सीनियर टीचर भी हैं, लेक्चरर भी हैं। हाँ? ये तो तहसीलदार हमारे एक खत्ती जांगड़ा। अच्छा। तहसीलदार है हमारा। तहसीलदार तो बड़ा हो गया। मतलब सारी ये पोस्ट ले रहे हो? है, कोई पोस्ट छोड़ी भी है? एक छोरा, उसका एमडी का छोरा एक्सियन है। अच्छा। जो एमडी है, उसका छोरा बिजली एक्सियन लग गया है। एक्सियन है। अच्छा। ये एसडीओ लग गया था, ये एक्सियन प्रमोट हो गया। प्रमोट हो गया। हाँ। तो इसी का भी तो लायक रखी है, बड़ा मतलब इसी कोई पोस्ट है जो ना छोड़ रखी हो खेड़ी मसाणी आला ने? सारे लाग रहे हो। आवाज जैलदार में, हाँ, नरसी गांव में बीडीओ लाग रहा है। तो यह तो अच्छी बात है ना, इस गांव में तो इतने लाग रहे हैं। यो ताऊ, राम राम ताऊ। राम राम। के नाम है ताऊ? रघुवीर है। रघुवीर। हाँ। तो ताऊ आप भी लागे थे? हाँ, लागण कर्म में को लिखा का है। बेमाता आंख दिवाला करगी, लिखती पूंजी कलम तोड़गी, जो रह गए नी टेकचंद की पढ़ाई में सारे लाग गए, जो म्हारा बरगे माड़े तै नी, मुंह में कोन लाग गए। 10 साल रहा है, सारा नौकरी फल रही है खेड़ी में। तो टेकचंद? हाँ, टेकचंद मास्टर था बागड़ू का। हाँ, हाँ। तो टेकचंद मास्टर की देन है। उसकी देन है, बस। हाँ। स्कूल की भी देन है। स्कूल था हमारा सबसे पहला। धनपत सांगी होया करदा। सबसे पहले म्हारे गांव में उसने कहा था, अपने बच्चों को पढ़ाओ, चाहे अपने वो शरीर बेच के पढ़ाओ। सबसे पहले सांग करया था उसने, स्कूल बनवाया था और उसकी भी देन है। बहुत बड़ा योगदान है उसका, सबसे पहले उसी ने शुरू किया था हमारे। तो मास्टर जी सही लाइन देगे शुरू तै ही। हाँ, शुरू तै। तो आप पढ़े कोन्या तो? ना, पढ़या हूँ, सातवीं सेकंड रहा हूँ। सेकंड रहा? हाँ, हाँ, एक तो वो आकर है, सातवीं तक सेकंड डिवीजन पर पास होया हूँ। अच्छा। हाँ, फिर आगे आंख दुआला करगी, बेमाता कलम तोड़गी। आगे तो बेमाता कलम तोड़गी। हाँ, हाँ, बस है। फिर आखरे नहीं आया आठवीं में। मैं ताऊ भी आज बड़ी पोस्ट पर रिटायर होता। हाँ। आगे बालक बुलक लाग रहे हैं ताऊ? ना, बालक भी कोन आए। पोते लाग रहे? पोते उसके लाग रहे हैं, चंद्र बेदी के। वे भी तो भाई के होंगे तो तेरे हाँ, फिर वहाँ चंद्र बेदी। हाँ, वो उसके लाग रहे हैं। अच्छा। राम राम ताऊ। राम राम। के नाम है ताऊ? दलीप सिंह। तो ताऊ आप भी लागे थे? ना, आप तो पढ़ने तै टाला कर गए थे। अच्छा। गए थे, कोनी अक्षर आए। तो आगे छोरा बहू लागे? पोता और पोती। पोता पोती लागे? हाँ। दोनों लाग रहे हैं? हाँ। बीजेपी की सरकार में लागे जी दोनों। अच्छा। और वह पोती लाग रही है रेलवाई में। अच्छा। पोता लाग रहा है क्वांडो पुलिस में हरियाणा में। अच्छा। कंप्यूटर पे है लड़की तो। तो भाई ये ताऊ और बैठे ना, इनमें तो किसी का कोई कुछ लाग रहा, कोई कुछ लाग रहा। यो ताऊ बैठे हो, पहले तो नाटा था, फिर इन्हें गिणवा दिए सारे। देखो, मैं बताना रहा। ताऊ ने तो न्यू सोची, अक कदे कुछ रेड मरवाते हो हमारे पे। के ताऊ? हिचकिचाहट सी पहले मन में, हाँ। ये वो खुल गया और आगे, आगे याद आएंगे ये बात। यही बात है बस। बात क्या है जी, कुआड़ साहब, वो मैडम कुआड़, मैं बताऊं आपने, मैं तो हमारा सीबीआई की रेड हुई थी। अच्छा। बहुत पहले। और साया पैसी लगी, मैं तो बिजली बोर्ड ते ट्रैवल है, वो बिजली बोर्ड वाला नहीं बुलाना, उनको तो छोड़ दो आप। मैं नहीं गया, आपने असली बात बताओ जी। अच्छा, यो ताऊ तो फिर सातवीं ती गया। तो अड़ोस पड़ोस में तो लाग रहे होंगे बालक। बतेरे लाग रहे हैं। न्यू तो बतेरे लाग रहे हैं। बतेरे लाग रहे हैं। हाँ, हाँ, न्यू तो कई लाग रहे हैं म्हारे। मतलब एक आधा एक घर ऐसा होगा जिसमें बालक ना लाग रहे होंगे। न्यू सारा लाग रहे हैं, बस रह रहे हमारा सिंह की औलाद है, इसमें घाट लाग रहे हैं और सारा लाग रहे हैं। सारे लाग रहे हैं। हमारा वाली जो सिंह की औलाद है, उसमें घाट। हाँ। राम राम ताऊ। राम राम बेबे। ताऊ, के नाम है? रामेश्वर। और उम्र कितनी को होगी? 64। 64 है। हाँ। अच्छा, तो ताऊ कौन लाग रहा है अपने घर में? मेरा लड़का लग रहा है, बहू लग रही है। दोनों लाग रहे हैं? हाँ। एक का छोरा है? एक के लड़का। वो दोनों लाग रहे हैं। किस पोस्ट पर है? चंडीगढ़। चंडीगढ़। हाँ, एक चंडीगढ़ पुलिस में, एक सीटीयू में। अच्छा। ना, फिर दे देंगे। एक ही लड़का में बहू और छोरा दोनों लाग रहे हैं। आप भी लाग रहे थे ताऊ के में? नहीं, मैं तो प्राइवेट धंधा करे। प्राइवेट। खेती क्यारी भी करी? खेती भी करी है, ड्राइवरी करी प्राइवेट। अच्छा, आगे दोनों लाग गए पर बालक। हाँ। तो भाई यो गांव इसा है खेड़ी, और ना तो ऊंचा तो आप पियो। तो भाई यो गांव इसा है खेड़ी मसाणिया, खेड़ी मसाणिया ही होगा ताऊ। तो भाई जींद जिले का गांव है, उचाना हल्के का, और गांव भले ही छोटा सा है लेकिन नौकरी इतनी है कि शायद एक आधा ही घर इसमें बच रहा होगा। करीब 2500 के करीब वोट है और 1200 बालक करीब आड़े लाग रहे हैं, बहू भी, छोरे भी, छोरी भी, तो खूब नौकरी है और बड़ी बड़ी पोस्ट भी इस गांव में है। तो भाई ऐसे गांव के बारे में जिसमें मतलब इतनी पोस्ट है और इतनी नौकरियां पर बालक है, गांव भले ही छोटा है लेकिन फिर भी बहुत सारे बालक पढ़े भी हैं और नौकरी भी लेवे हैं। तो आपका के कहना है, जरूर बताइयो कि ऐसा गांव, आप भी अपने गांव में ऐसा माहौल बनाओ जड़ा न्यू कहवें भैया कितने बालक आड़े लाग रहे हैं। तो जरूर बताइयो और तस्वीरां ज्यादा से ज्यादा शेयर करियो। फिर मिलेंगे, जय हिंद।